बताई महाराज वो छोटू आरती से प्यारे करत हां कि 12 बजे आई लव यू बोलवावे 2 बजे रात के हां बियाह के बात करे गए हां शादी उदी के बात शायद करे गए रहले आ कुछ एथी सुनावत रहले का कहल जाला दुआरवा पर कौन पाठ करावल जाला एगो हनुमान आराधना ना ना हनुमान आराधना ना एगो महामृत्युंजय के जाप होला ना हां हां उहे 2 बजे रात के गए रहले महामृत्युंजय के जाप आतले उनकर बाबूजी धल ले आरती के अकले कि चल चल ई सब महामृत्युंजय के जाप बन कर चल हमरा संगे अखंड मंडलाकारम व्यापते न चराचरम चल गावल जाओ अब उनकर बलि के टाइम हो गइल बा अब देखे हां हम रवा सबके एगो औरी गीत सुनाओ हां एकदम लहरदार प्यारे मोहब्बत के नोक झोंक फनी मैटर हां फनी मैटर खड़ा हो प्यार में का कहत रे आई हटाओ तरे हेलो हर लड़का लड़की से जब प्यार करे हां तो चिन्ह में कुछ ना कुछ दे ले तो हमहू प्यार कर हां तो हमरो फर्ज बनता कि हमहू चिन्ह में कुछ दी हनेवा ना तू हनेवा भाई हमें लाइन लगे ना देखा तो चेक करबो हेलो हेलो वाह हनेवा आगे छौरी कागे छोड़ा ई तो बोलतो भी है हां प्रदुमन भाई बोले चुप्पी है कभी ठोली पते ना लगे आगे छौरी कागे छोड़ा जब ते बोलई थई ना तो लागत कि टीलहर ढुका के करेजवे में झोलई थई हम जब तुमसे प्यार कलियो ना तबे से मन में सोच के रखले रलियो कि बाबूजी के पैसा चोरा चोरा के हम जब ढेर का पैसा बिटोर लेबो ना तो तोरा खातिर कुछ कीन के ले आ देबो आज कीन के ले आइल बानी ते लेवे खातिर तैयार बारे हां मुंह में लेबू की हाथ में मुंह में ठीक होई रिक्स ना रही भाई जगह जगह के चीज बा हां गुलाब के फूल दे के प्रपोज करब त हाथ में लेबो डेयरी मिल्क चॉकलेट दे के प्रपोज करब तो मुंह में हां चाहे चोकोबार आइसक्रीम चाहे आइसक्रीम दे तो मुंह में हां चाभत उजर निकाल दी है लेकिन आता ना छोट भर के प्रेमी बुझत रे के चॉकलेट आ बिस्कुट आ मलाई बर्फ दे तारा खातिर सोना के जेवर ले आई हां एगो सोना के मोटगरा गोली ले आइल बड़ी हम चाहतनी हां कि एही क्षण एही वो एक बार पेन के हमरा नजरिया के सोझा आ जाके बकला के गधा के जन्म छूट जाओ हम चाहतनी जनता रुका कि पेन के देखावो इहे बाटे चाहना आज पेन के देखावो इहे बाटे चाहना अकीन के ले आइल बानी 3 धान गहना पेन के देखावो हमारी इहे बाटे चाहना अकीन के ले आइल बानी 3 धान गहना आवा है ने कम भिरी कम ले कम 3 धान गहना जनता रुका का बा का बा एगो नाक में के छुच्छी हां एगो कान में के पायल कान में पायल होला रे ए साला गोरे फिर से मेचा से एगो नाक में के छुच्छी एगो कान में के झुमका आए हां एगो गर्दन में के डरकस गर्दन तोरा डार नहीं हीरा जन्मा के बहन पर है गर्दन में डरकस होला रे अच्छा उ डार उ गर्दन में नहीं हो गई पाग ये से कहतनु भर कोरोना एकरा मास्क ना रहल त मुंह में ई चढ़ी पहन के घुमत वो फाटल चढ़ी वो फाटल चढ़ी हने आवनो हम तारा खातिर नाक में के नथुनी कान में के झुमका आ गर्दन में के हार लेके आइल बानी तहन सुनो एक के बार में तीनों थोड़े दे दे ना ऊपरोसी बेकार बजावना से लगाओ नहीं खे नहीं खे उल्लरवैया बेकार बजावना लगे दाव नहीं खे नहीं खे उ चूल्ही बेकार भी बजावना में ताव नहीं खे नहीं खे औ महबूब लवर मेहरारू सब बेकारे नु भी बजावना में तनिका सछाव नहीं जनतारू 3 थान गहना लेवे खातिर तारा 3 गो क्वालिटी देखावे के तीनों कर्म करे के पड़ी जनतारू का कि बोला मीठ बतिया ले लो होई नथिया हमारा एगो झुमका ले जा होई झुमका
अरे बोला मीठ बतिया ले ला होई नथिया हमारा एगो ठुमका ले ला होई झुमका भोलू बाबा अरे बाबा पैसा देवे के लूर नहीं हम कह देते हमने के ओ तरीका से पैसा देम ठीक लगे नचनियन के जब पैसा दे तो ओही लगले पैसावा सटौले हाथ मिला ले कि ताकि वो मेरा बाछी छुआवे के ना पड़े बोला मीठ बतिया ले ला होई नथिया मारे एगो ठुमका ले ला होई झुमका और सुनो अरे सुनो ना दूगो चीज बताओ नी का करबू त दे का अति सरका बचल एगो हां कि सट के पाजरवा गर्दन के हारावा कहो हर चीज के एगो दिन आवेला ना हां स्पेशल दिन आवेला एगो किस डे होला होला रोज डे होला होला प्रपोज डे होला हां वैलेंटाइन डे होला वैलेंटाइन डे होला होला लव डे होला होला ओही तरह एगो औरी डे आवेला जौना डे के नाम होला हक डे हक डे हक डे के दिन जन तनी का होला का होला लइका लइकी एक दूसरे के अखबारी में पकड़ के आ हक करेले हां कैसे माने कि दिल के दिल ले डायरेक्ट बात होला तो हम चाहतनी कि जैसे हीरोइन हीरो के फिल्म में हक करेली वही तरह तू एक बार हक कर ना आहा तू एकदा फिल्म में जस हक द